तो जय जोहार संगवारी हो, आप मन ला सब झन ला मोर एक और नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे। और आज हरे महाशिवरात्रि, तो आप सब झन ला महाशिवरात्रि के गाड़ा गाड़ा बधाई। और एक ठन बात बतात हूँ, हमर घर दीदी ह का कहे रहिसे कि ना 3 बजे ना जाबोन रे, कहाँ? कोकड़ी जाबोन, ठीक है, 3 बजे उठाबे, मतलब वो कहे रहिसे, मतलब मैं बोले रहूँ कि नहीं, ते उठाबे मोला, तहाँ जाबोन करो। मैं ना लगभग 4 बजे उठ गया, ठीक है। और संगवारी हो, देख सकते हो, अभी भी ना सोए छे वहाँ। कहाँ से आते हैं ये? कैसे हो, 4 बजे के जवैया हैं, 3 बजे के? 3 बजे, 4 बजे जाबो, सुबह के उठ के, मोर इवनिंग ड्यूटी हवे 11 बजे, ठीक है। त अपन उठा नहीं सकिसे, और मैं उठ गया, ठीक है। और मैं आ भी गया भाई, गोदी साइड से भी आ गया हूँ। हाँ, आगे वो देखा तो ए हरे मोर दाई। और ए साले ल का के हाँ, तोर फोटो खींचूं रे, पोज करके हाँ, त कैसे वाले पोज करे देखत हस? हमारे यहाँ ऐसा ही। Moments later. तो संगवारी हो, मैं हाँ पंचायत गए रहूँ, वहाँ से आ गया हूँ। तो दाई मन घर में इसे अभी। दाई तो राशन कार्ड ला दे तो। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। साइन हुई, बुता चलत है अभी। ये का है? हमारे यहाँ ऐसा ही होता। राशन कार्ड बताएगा। तो ऐसने जुगाड़ घलो लगवाथे संगवारी हो, देख सकथो आप मन ह, एक नंबर जुगाड़ है। सीधा शादी कार्ड ला देही तो कोनो की घलो शादी कार्ड नहीं लगे, कि राशन कार्ड ला मांगत हे, सील साइन मारना है वो। मांगबे तो काला देथे बता, दाई है ना, अइहल देथे। काला देथे सो? शादी कार्ड ला देथे। A few moments later. तो संगवारी हो, मैं ह जात हूँ अपन नानी घर, अउ बने रहो ब्लॉग में, मैं अपन अउ देखाहूँ मैं वहाँ जाए के बाद, ठीक है। 2000 years later. A few moments later. हमन आ चुके हैं झांकी देख के, एकर सेती आगेन काबर कि एकदम कुहास में एकर सेती आगेन हमन, अउ अभी भी झांकी चलते छे, उसे सुनाई तो देत होही। अउ इही में चलो ये ब्लॉग ला खत्म करत हूँ, काबर कि एकदम नींद भी आत हे। चलो मिलथन अगले वीडियो में, तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।